सुती उठी के बलमुआ मोर कालास करे गेलै हे। सुती उठी के बलमुआ मोर कालास करे गेलै हे। 8 के बदले 9 बज गेले पिया पढ़ के नहीं अइलै हे। 8 के बदले 9 बज गेले पिया पढ़ के नहीं अइलै हे। सुती उठी के बलमुआ मोर कालास करे गेलै हे। सुती उठी के बलमुआ मोर कालास करे गेलै हे। 8 के बदले 9 बज गेले पिया पढ़ के नहीं अइलै हे। 8 के बदले 9 बज गेले पिया पढ़ के नहीं अइलै हे। देखते देखते आशा दोपहर बीती गेलै हे। देखते देखते आशा दोपहर बीती गेलै हे। 3 के बदले 4 बज गेले पिया पढ़ के नहीं अइलै हे। 3 के बदले 4 बज गेले पिया पढ़ के नहीं अइलै हे। एक मन करे पिया के कोचिंगो नहीं भेजिए हे। एक मन करे पिया के कोचिंगो नहीं भेजिए हे। तो अपन पतर बलमुआ के कैसे के भेजिए हे।